ह होगे, त ते ह मोरे बर परमेश्वर हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी बर पति ही परमेश्वर हे ना, अउ कोनो देवी देवता नहीं हे। अउ उपास धास रथे ते फोकट। नारी बर पति परमेश्वर, वो तो नाचा गम्मत होथे ते मन में गात रथे, पिक्चर मन में गाना चलत रथे ते ह। पति परमेश्वर के सिवा मुझको न परमेश्वर चाहिए। ओ, नारी बर पति ही परमेश्वर हे, त पति संग में बन के रहना चाहिए ना। हाँ, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नानक। पति पत्नी में सुनता सलाह रहना चाहिए। त आजकल कहाँ पाबे गा, वो पति पत्नी में ठिकाना से नहीं बनत हे। ओकर घर वाली जतका बेर आथे, ततका बेर चिचिया देथे। हाँ, घर वाला जैसे घर में पहुँचथे ना, ओकर घर वाली कैसे कहत रही, "ई आए के बेरा हे।" दिन भर ले जो जनपट जा रथे दई, कन्हो डहर जा रथे ते कहा, कन्हो डहर निकलत हे तेला चिचिया देथे, एक कनिक पाँव नहीं माढ़े का, फेर छुछुआल जात हे का। त कैसे एड़ी करिस तरवा म नीचे गी, उसने मन ल ठेसथे तहन कहत रथे, "आई, हम कहीं च नहीं के, काला नहीं कही के हस।" आते साथ एड़ी करिस ला तरवा म चघा देते हैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्हो डहर ले आथे त कम से कम प्रेम से भाषा बोल, कन्हो डहर जाथे तेला प्रेम से कही के भेज, यानी कन्हो डहर ले आथे तेला प्रेम से कहा, हाँ, कहाँ चो काम में गे रहे त बने बने होई जी। त बिल्कुल पति पत्नी में सुनता सलाह रही ना, कन्हो डहर जावत हे तेला प्रेम से बोल के ते भेज, जावत हे त कनिक जल्दी आ जाबे जी, आज काम बुता हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। त वो देरी से अवइया घलोक ना जल्दी से आही गा। ओकर संगवारी मन रोकही त नी रुके। वाह, रुक ना यार, वाह, भौजी गारी दी, जल्दी बला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। तब पति पत्नी में प्रेम बना के रखना जरूरी हे ना। अब पति पत्नी में सुनता हे, तब ओकर गृहस्थ जीवन में आनंद। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। माता पार्वती 10-10 साल तक के इंतजार करी, अउ 10 साल तक के बाद, यानी भगवान भोलेनाथ आँखी ल उघार के देखिस गा। अब आँखी ल उघार के देखिस, त तो माता पार्वती के आँखी ल आंसू बरसत रहा। धर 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 धर, माता पार्वती के आँखी ल आंसू बरसत हे, रोवत हे माता पार्वती। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी, नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। तोरे हाथ में सबके जिनगानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। धर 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 धर, माता पार्वती के आँखी ले आंसू बरसत हे, रोवत हे माता पार्वती। अउ रोवत रहिस हे, अने माता राम मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे। ई ही अइसे कि तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अउ आंसू निकलथे ते कते डहर जाथे दई हो? आंसू निकलथे त कति जाथे कथो? ऊपर डहर। मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो? कइसने रथे कथो स्वाद में? त ते तोर शरीर के बारे में नइ जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अउ ई मन चुप कराल जा रथे, कन्हो रोवत रथे तेला। कइसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे रे कहथिया। ओला कइसे लागत तेला ओ जानही बिचारी। दू किसम के आंसू, कइसे कइसे आंसू? एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसर के आंसू थोरे चांटबे जी। हम हमर आंसू चाटे तेला बतात हन। अब ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 माता पार्वती के आंखी ले आंसू बरसत। अब माता राम मन रोथे त चुपचाप वाला नइ रोय, रोथे त हनी कही कही के रोवत, मैं का कर, अउ का करे सकबे तू? कहीं करे सकबे? एक तो लकड़ी वकड़ी सकेल, नहीं तो गड्ढा वड्ढा खनवा, ओही म पटवा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। त ये दुनिया के मया केवल जियत के मया हे ना, मर जाथे तहन ओ मया सिरा जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। ये दुनिया के जतका मया कहाथे ना, ते मया कतका दिन तक के? केवल जियत के मया, मर जाथे तहन ओ मया सिरा जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। नित कतको बड़ा आदमी मर जा, ओकर घर के मन नइ कहाय। नहीं का, ए गांव के सरपंच रहिस हे, कम से कम एक हफ्ता ल राखो कि कथे। ओकर घर के मन कहि देथे, "उधार लेगो का, कोन कोन नइ आय ते मन उधार संघारही," कहाथे या। अइसे संसार के में कई झी मन उसने रोवत रही, मैं का करंव, अउ का कर सकबे ते? लकड़ी सकेल नहीं ते गड्ढा वड्ढा खनवा के पटवा, ते वाला उच बूता कर सकत। त उसने कहि कहि के रोवत रहिथे, मैं का करंव, अउ का करबे? बरा वरा बना खा नहीं ते। जादा हे। कई झन मन तो एकदम दुखिया हो जाथे, एकदम दुखिया, आँखी काला छटेर देथे ते। तोरे चैया ला देखे मनुअन जोड़ा, आँखी काला छटेर दी। ओ गाँव के मन देखथे ते मन हड़बड़ा जाथे, "जाओ रे, डॉक्टर वॉक्टर ला बुलाओ रे।" रोंगन सुन लगा, हिमराज तेल लगा के मालिश करो का। अब जइसे मालिश करथे नी, तहन बट बट देखे चालू। तब वो गोड़े हाथ रगड़वाए बर नइ रोत रहिस हे। कइसे? अब माता मन रोतेच रथे अउ रोवत रोवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। मैं का करों? बाबू मन नइ से। ममा छोड़े ला रहिस मम्मी फटफटी में। मैं कइसे करों? एक म लगिस नहीं। बढ़िया नवा का मोसा का लगे। गाड़ी किराया करके आवत हे। इदा लान वो, चाव से बूंदी लान। अइसे संसार के में वो दई मन रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। तो बड़ा विचित्र लीला हे गा। वो गाना बने हे, काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार, काला बतावंव मैं नारी महिमा। काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। यानी नारी मन के लीला अपरंपार हे। वो रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज के होश रथे। कइसनो दुखिया हो, मोर कोती ल देखो न वो। ए दा, ध्यान किधर है, हीरो इधर है, कथों त। नहीं, ए दा ला देखहू त कथा समझ में आही भाई। अंते तंते देखथे त मोला अपन आप में हाफ मंड असन लागथे। अनी ए दा ला देखो तब कथा समझ में आही ना। अनी माता राम मन के लीला अपरंपार हे, वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज के होश रही। मैं का करों? एला नइ भुलाय। कइसनो दुखिया हो जाएगा। अब वो कतका बेर तक के रोथे, वो नहा खोर के आवत ले। अब जइसे नहा खोर के आथे नहीं, एको झिन मन कही, "ते इसने करबे थोरे बनही मौसी, एक कनी भात ला खा ले।" हाँ, त भात खाए बर बइठ जाही। वो पतरी वाला रेंगाथे नहीं, त वो भात वाला मन ला कही, बने देबे बाबू, लट लट्ठा ल झन देबे। अइसे संसार के में। अब भात आथे तहन तो वो दुखिया रहिथे, दुख ला भुला जाथे गा। अपन दुख ला भुला जाथे। भात आथे तहन वहाँ खोदरा बनाए के चालू कर देथे। खोदरा, दार झोंकाए बर वो सुकुरदुम हो जाथे तहूँ म। अब अभी दुखिया रहिथे तेला दार झोंकाय ल भात, फेर देख ले दुनिया के मया ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। तुलसीदास जी लिख दिस साफ ओकर सेती। स्वारथ लागी करी सब प्रीत, स्वारथ लागी करी सब प्रीत, हो स्वारथ लागी करी सब प्रीत, स्वारथ लागी करी सब प्रीत। सुर नर मुनि सबके यही रीति हो, सुर नर मुनि सबके यही रीति हो, स्वारथ लागी करी सब प्रीति, स्वारथ लागी करी सब प्रीति। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। ये दुनिया के मया हा जियत के मर जाथे, तहनो मया सिरा जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। त ये दुनिया के मया ल छोड़ो, भगवान से नेह बना लो। डोकरा डोकरी ल कहत रथे, डोकरी डोकरा ल कहत रही। देख के रेंगे का, टरक वरक में झपा जाबे डोकरा कहत ले। अतका मया रहे रथे ना, त मया कतका दिन तक के, केवल जियत ले ना, मर जाथे तोला 1 घंटा नहीं राखे। धोने दहार म रखत होही तेला नहीं जानन भाई। रखथे? नहीं रखे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। तो ये दुनिया के मया जियत के मर जाथे तहनो मया सिरा जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। माता पार्वती यानी 10-10 साल तक के इंतजार करिस ना, अइसे ओकर मया हे गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। 10 साल के बाद आँखी उघार के देखिस, त तो भोलेनाथ पूछे लगे, "का बात होगे पार्वती, काबर रोवत हस वो?" कि माता पार्वती कथे, "कइसे नइ रोबे? तोला हमर से प्रेम नइ रहिस त काबर बिहाव करे? हमर से प्रेम नइ रहिस त काबर बिहाव करे?" भोलेनाथ कथे, "मैं तोर से प्रेम नइ करहूँ, तोर से अतका प्रेम हे, बताए नइ जा सके कतका प्रेम करथों तेला पार्वती।" यहाँ दे, ये मुड़ी के माला ल देखत हस वो, ये मुड़ी के माला ल देखत हस, त ये काकर मुड़ी के माला हे? ये तोर मुड़ी, ये डहर ला देखो न, ओला काला देखत हस? वो कुकुर ला देखे बर बइठे। ये डहर ला देखो त कथा समझ में हे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो देखे ला, वहू विट्ठल देव भगवान के कथा सुने बर जाथे। महाभारत में ई कुकुर हा पूरा स्वर्ग तक पहुंचे, आने जीव नइ पहुंच सकिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब एकर जतका ईमानदार न कन्हो जीव नइ हे, मनसे नइ हे ईमानदार। वो तोरे का ले कही अउ तोरे बात ल दूसरा कर घलो गोठिया दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अब एक कुकुर मन एक घांव ते कहूँ ओला भात दे दे रबे ना, हाँ, तब बिल्कुल वो कन्हो जगह देखे, कुई, कुई, कुई करत करत आ जाही। अतका ईमानदार होथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे दूसरा जीव मन ईमानदार हे, मनसे मन बस बेईमान हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। दुनिया में जतका जीव हे, सब जीव मन ईमानदार, लेकिन मनसे जितना बेईमान कन्हो नहीं। अउ तुलसीदास जी लिखे, "बड़े भाग मानुष तन पावा।" अउ देखबे चाल में कीरा पर गे हे ना। हाँ, "बड़े भाग मानुष तन पावा" कहाथे। अउ देखबे त चाल में एकदम कीरा पर गे, जेला खाना हे तेला नइ खात हे, अउ जेला नइ खाना हे तेला खात हे। तेकर सेती तो रंग रंग के बीमारी आथे। हाँ, कोरोना का सेती आइस, जेला नइ खाना हे तेला खाइस तेकर सेती। वो चीन के मन ह, मनसे थोरे धोखा म चमगेदरी फमगेदरी खा देथे ते मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। खान पान ला बिगाड़ डारिस ना आदमी, तेकर सेती बीमारी आइस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भोलेनाथ कहे लगे, "पार्वती, मैं तोर से प्रेम नइ करहूँ वो, तोर से अतका प्रेम करथों, बता नइ जा सके कतका प्रेम करथों। ये मुड़ी के माला तोर मुड़ी के माला हे पार्वती, ते तो मृत्यु लोक में आथस, चल देथस, अउ मैं अजर अमर हों, त तोर मुड़ी के माला ल मैं धारण करके रखे हों, अतका प्रेम करथों। त बिहाव करके लाने त काबर ते हा आँखी काला मूंद के बइठ दे रहे, गोठियातेस नहीं?" भोलेनाथ कथे, "अरे बिहाव करे हंव, त भगवान ला धन्यवाद नइ दूहूँ, ओकरे कृपा से बिहाव होहे, अउ ओला धन्यवाद ज्ञापित नइ करहूँ त का मतलब के?" मैं ओला धन्यवाद देत रहेंव। अउ उसने किहिस ना, त तो माता पार्वती कथे, "आई, मैं कहाँ कहाँ गोठिया पारेंव।" प्रेम से बोल शंकर भगवान की। तब माता पार्वती जइसे त्याग कन्हो नइ कर सके ना, भोलेनाथ के जइसे कन्हो त्याग नइ कर सके ना। तेकर सेती उंकर नाम अमर हे ना, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा रूपी पार्वती अउ विश्वास रूपी शंकर जी, ये दूनों देवी देवता ल मना बगैर ना कन्हो देवी देवता के दर्शन नइ हो। प्रेम से बोल शंकर भगवान की। यानी श्रद्धा अउ विश्वास के प्रतीक हे भोलेनाथ अउ माता पार्वती। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। माता पार्वती कहे लगे, "महाराज, मैं नइ जानत रहेंव, तोला कहि पारेंव, धन्यवाद ज्ञापित करे बर करे रहें। ले ठीक हे, मैं भात साग बना देथों, भात साग बना के एक सुंदर खा लेबे," किहिस गा। अब भात साग बना के सुंदर भोजन प्रसादी दे दिस भोलेनाथ ला। अब भोजन प्रसादी दे के माता पार्वती भोलेनाथ ला कहे लगे, "महाराज, अब्बड़ दिन होगे, अब बिहाव हो गे, जब ले आए हों, ये बड़े रूख के खाल्हे म बइठे हों, ले न वो कहाँचो घुमाए उमाए बर ले, कहाँचो घुमाए बर ले।" भोलेनाथ कथे, "त कहाँ घूमे ल जाबे पार्वती? कहाँ घूमे ल जाबे?" माता पार्वती कथे, "अरे मोला मृत्यु लोक में घुमाए ले।" प्रेम से बोल शंकर भगवान की। तब तो भोलेनाथ अउ माता पार्वती घूमे ल निकल गे गा। अरे चलते चलते बढ़ते बढ़ते घन घोर वन में जी जा पहुँचे। चलते चलते बढ़ते बढ़ते घन घोर वन में जी जा पहुँचे। चलते चलते बढ़ते बढ़ते जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। सबला हाथ ऊपर करके ताली बजा के भगवान के भजन करना हे ना। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, वो इच्छा सार हे ना, राम नाम सार हे, दुनिया सार हे। और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार। हाथ ऊपर करके जोरदार। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। हो जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। कभी राम बने, कभी श्याम बने, घनश्याम बने, पापी को मार दे, भगत को उबार दे। हो पापी को मार दे, को उबार ले, पाप को मार ले, भगत को उबार ले, हो पाप को मार ले, भक्त को उबार ले। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। हो जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। कभी राम बने, कभी श्याम बने, घनश्याम बने, पापी को मार ले, भगत को उबार ले, हो पापी को मार ले, भगत को उबार ले। प्रेम से बोल सीताराम भगवान की।